पसा पाणीअ मंझ पसा। तो सही थी चई। वरन खां पोइ जेको ख़त आयो आहे उन्हनि में तकलीफ़नि ऐं दुखनि खां सवाइ ॿियो कुझु हूंदो। हावड़े अब्बा, खत पढ़ी खत ॿुधी रोइणो त आहे, ॿियो छा। पुट ये ढिघा माण्हू आहिनि, पाण उन्हनि खे पुॼी की नथा सघूं, तंहिं करे पाण ग़रीबनि जी माठी थली आहे। पर पघार खां वधीक जेको तव्हां पंहिंजे पेट में भरियो था उन जो हिसाब किताब भी तव्हां पंहिंजे मालिकनि खे ज़रूर चुक्तो करे ॾिजो। तूं कहिड़ी बि बकवास करी, तूं त सफ़ा खॾे जो खॻो आहीं। बाबा तोखे कहिड़ी ख़बर त मथे कमकार कीअं हलंदा आहिनि। अरे बारूद पे हिया किसको उड़ाने आए हो? अरे वाह मोर ओ मुझे काफ बनाए सारा मुलाय बगणी वेंदे की न वेंदस, पर तो सही मूंखे हिते अकेले वेंदे कोई ॾिसे त ख़ुदा चवंदो। ड्रामा सीरियल पाणीअ मंझि पसा जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विजिट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। पाणीअ मंझ पसा।